राम राम सा, सबों रो स्वागत है आईजी व्लॉग यूट्यूब चैनल माथे। गुल्लो दौड़ गयो है। बाई आ गई है मोरे। बाई, बाई बोंदण नी टेम हो गई है, शाम रा बज गई है 7:30। तो सबों रो एक बार बड़े न्यू वीडियो में स्वागत है। आज खासा दिन हो गया क्योंकि मारे बैलेंस तो कोनी, हाची बताऊं बात, और वीडियो भी बनायो कोनी व्लॉगिंग कोई। तो आज घणे दिनों बाद सबों रो स्वागत है। बरसात बहुत है, आधा दिन होया लगती बर रहे बरसात मोरे। और ना आ गयो। के करे? तो हरियाली भी बहुत ही बढ़िया होगी, अच्छी होगी है हमारे। ओ घास है जो कहीं में बाढ़ियो और कहीं पड़ियो है, लेकिन पूरे में हरी घास भी घणी है और फसल भी अच्छी जे अपने। बाजरी भी ठीक है और ग्वार बायोड़ो है जाली में, ओ भी अकरो ही जे। और गायों रे सरने घास भी घणी हुई है, गायों बे सरे बापड़े। सब भी गायों रे लीला ही ले रे। कपड़ा हुके में शाम रा दोपहर मोड़े धोया 4 बजे बाद में। तो हुका कोनी, क्यों सुबह बस बरसात रो मौसम तो इन वास्ते लेट हो गई थी मारे। बाई आ गई है टोंके माथे। दूवणी टेम हो गई है और हमें बोंदनी दूवणी है, जो हम जाई दूवणी। आज छोटो ही व्लॉगिंग है तो पूरो जरूर देखिया और लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिया और आगे शेयर भी करिया और कमेंट बॉक्स में कमेंट जरूर करिया। तो मिलो अगले वीडियो में। थोड़ो इस सावन महीनो बहुत भी सुंदर है, हरियाली हरियाली है, चारों ही तरफ हरियाली हरियाली। मारो गिये गाय दूवणी टेम आ पर अभी गुल्लो आन हू गयो है, वो तो है। थमलेन हमलेन बनावण पो करे तो हूँ जाऊँ रोटी सब्जी बनाऊँ। जीमणी जको तैयार हो जाए। शाम री टाइम हो गई है, तो सब्जी रोटी री टाइम हो गई है। ठीक, ओके, बाय बाय। जाओ हम खूंटे माथे। तो हूँ जाऊँ बोंदो दूवो और बाद में सब्जी रोटी के चौमासो है, बाद में अंदर है मच्छर अच्छर बना। कुत्ती बैठी मार बना वीडियो।